पतिया में लिख के दिलवा के बतिया भेजले बिया किताब में दिले को लईकी कॉलेज के हमरा मंगले बिया जवाब में। सुशील भैया पतिया में लिख के छोटिया के बतिया पतिया में लिख के दिलवा के बतिया भेजले बिया किताब में दिलिए गोलई की कॉलेज के हमरा मंगले बिया जवाब में। ओतने न और कुछ चाहती कह संगे हमरा जान बन के खोजती रहो। ओतने न और कुछ चाहती कह संगे हमरा जान बन के खोजते रहो। दिन और रतिया हमरे सुरतिया दिन और रतिया हमरे सुरतिया देखतिया ख्वाब में दिलिए गोलई की कॉलेज के हमरा मंगले बिया जवाब